8वें अध्याय के प्रथम मंत्र में गीता ज्ञानदाता से अर्जुन ने पूछा कि प्रभु, आपने जो 7वें अध्याय के 29वें श्लोक में जिस तत्ब्रह्म के बारे में, अध्यात्म ज्ञान के बारे में, सभी कर्मों के बारे में जो बताया है कि उसके जानने के बाद प्राणी केवल जरा और मरण से छूटने का ही प्रयत्न करता है। जरा माने बुढ़ापा और मरण माने मृत्यु। ये बुढ़ापा सबसे बड़ा कहर है इस प्राणी के ऊपर, मनुष्य के ऊपर। अपन अब तुम कदे बूढ़े बूढ़े घबरा जा, अब घबराइयो ना तुम, क्योंकि ईब मालिक का नाम लिए पाछे आपको इतना सहारा मिलेगा, सतकर मान लियो, आपको पता भी नहीं चलेगा ये बुढ़ापा है या आप युवा हो। देखण में बुढ़ापा होगा, लेकिन कष्ट नहीं आण देगा दाता, और थोड़ा बहुत आता है तो तुरंत ठीक करेगा। कत्ती ये गारंटीड बात समझ लेना, जब पूरी मर्यादा में आप रहोगे, ध्यान से भक्ति करोगे, और वृद्ध अवस्था में आदमी घणी भक्ति करेगा, उसने तो अपना धर्या दिखा है टाइम की भाई, के बेरा कब बात बन जा, और वो भक्ति खूब करता है। ये दास एक बार सत्संग कर रहा था मनोहरपुर गांव में, और उनका जो पिताजी था, वो था तो अच्छी आत्मा का, लेकिन वो ये ज्ञान नहीं था बेचारा किसी को भी। तो वो सत्संग सुनता रहा रात्रि में, और हुक्का पीवे अपना बैठा बैठा, हमने माइक ला रखा था, और वो विरोध कर रहा था इस बात का, क्यों फंड कर रहे हो, हैं, पाठ कराओ हो। दूसरे दिन शाम ने वो बूढ़ा आ गया। वो लड़के के जोन से सत्संग हो रहा था, उसकी पत्नी, छोरे की पत्नी न्यू कह रही थी, बाद में बता दी, मैंने न्यू सोची, ये बूढ़ा ही पता नहीं के कहेगा महाराज ने, यूं बैठ गया आके। उसकी आंख्यां में पानी आ गया। 60-65 साल का व्यक्ति था। न्यू बोला, जी, मन्ने ये बात आज तक नहीं सुनी थी जो आप ज्ञान सुना रहे थे, और मैंने तो सारा जीवन खो दिया इस धंधा पीट के ही। मेरा के राह होगा, मेरा क्या होगा अब? मैं बोला, जी, आप नाम ले लो और भक्ति करो, भगवान सबकी सुनता है। अब के भक्ति करूँगा, मेरा तो टाइम आ लिया। न्यू कह के फिर रोन लग गया और कहता, मन्ने तो सारे जीवन में न्यारा धंधा करया है, खूब जमीन बना दी बच्चां के लिए, और होक्का भी घणा ही पिया करूँ, और आपने होक्के में तो बहुत पाप बताया। माँ जी, भगवान का बताया, बताया मैंने तो, इसमें बहुत घणा पाप है, शराब में, मांस में, ये तो बहुत, तमाखू में, ये तो घोर अपराध है, चोरी, ठगी, जारी में। अब बोला, मेरा के बनेगा? अब मेरा तो पेटा भरा ही कोनी। आपने ज्ञान इसा दे दिया, ना ज्ञान था इतना तो चलो दुखी भी ना था, तो दुख भी घणा होगा। तो मैंने उसको कहा, कुछ नहीं बिगड़्या आपका, आप नाम ले लो। अक इब के नाम लूँगा मैं, मेरा तो टाइम आ लिया। मैंने उसको समझाया कि जैसे कुएं में बाल्टी गिरती हो, लंबी लंबी रस्सी होती थी पहले, 150-150 फुट के, 100-100 फुट के कुएं होते थे नीचे, इतना गहरा पानी होता था और लंबी रस्सी होती थी। तो उसमें कहते हैं, जब मान लो वो बाल्टी कुएं में गिरती हो, रस्सी लटकती आ रही हो, और भाग के पकड़न की चेष्टा करे और उसकी पूंछड़ी सी भी ठा जा, end of the rope, last में उसकी वह पूंछड़ी भी ठा गई 6 इंच की भी, तो न्यू सोच ले सब कुछ मिल गया। और जब उसने भी छोड़ दे, गई गई जान दे, तो वह गई फिर तो, वो तो जा ही रही है। तो वह पूंछड़ी पकड़ने के बाद पानी भी मिल रहा और बाल्टी भी आ गई, कुछ भी कोन गया। आप नाम लो, भक्ति कर, आपकी तो पूंछड़ी सी रह रही है। और इस जीवन में भक्ति पे पार हो जाओगे। जीवन तै थोड़ा ही भला, जै सत सुमरण हो, और लाख वर्ष का जीवना कोई लेखे धरे नहीं कोई। ये सत कर मानना, जो बालक हैं वो तो न्यू सोचे, इब्बे कोनी मरां, इसा स्मरण करें, थोड़ा करें, घणा करें, फिर भी वो लाइन पकड़े हुए हैं, मर्यादा में है। और बूढ़ा आदमी तो न्यू सोचा, बेरा नहीं कद टिकट कट जा, दिन रात अपना भक्ति में ध्यान रखेगा। तो वह बात उसका करड़ी समझ में आएगी। और मैं बोला, बात सुन ले, जै नियम में रहेगा, जितनी आयु चाहिएगा उतनी दे देगा परमात्मा। यो कबीर भगवान है, ये आयु बढ़ा देता भगवान की। तो जो बोला, जी फिर तो नाम दे दो। मैं बोला, हुक्का नहीं पीऊँगा, अक आज फोड़ दूंगा इस हुक्के ने। उसी दिन तो परित्याग कर दिया और भक्ति करी। 10 साल और जिया वो बुढ़ा, 75 साल की उम्र में न्यू आराम तै मृत्यु होगी। अब भगवान किसे कहते हैं? भगवान ने इसलिए तलाश करते हैं, किसा दुखी प्राणी हो और कितना ही पापी हो, कितना अपराध कर गया अनजानपणे में, परमपिता को बुरा नहीं लगता वो बेटा अपना बेटी। अब परमात्मा कहते हैं, शरण पड़े को गुरु संभाले और जाण के बाळक भोळा रे। कहे कबीर तुम चरण चित राखो, ज्यों सुई में डोरा रे। अपने गुरुदेव के प्रति इतना लगाव रखो अटूट, जैसे सुई में धागा डाल दिया जाता है तो उससे दूर नहीं हो सकता, वो लटकता ही रहता है साथ के साथ। तो ऐसे आप ये मर्यादा, ऐसा लगाव अपने गुरु जी से रखना पड़ेगा। और फिर कहते हैं, शरण पड़े को गुरु संभाले, जाण के बाळक भोळा रे। जैसे अनजान बच्चा पालने में झूल रहा है, उसने टट्टी भी कर दी, पेशाब भी माए कपड़ों में कर दिया और हाथ पैर सारे खराब कर लिए। अब माँ आती है, वो देखती है कि तो सारा काम बिगाड़ रख्या है। उसने वो बेटा या बेटी बुरा नहीं लगता, उसको पता है कि बालक से, इसको पता नहीं। उन्हें नवावेगी, धोवेगी, कपड़े धो के सुखावेगी, फिर उन्हें दूध प्यावेगी, सीने ते लगावेगी, प्यार करेगी। तो ऐसे ही परमात्मा को जानो तुम, सतकर मानना, ये कबीर हमारा भगवान है, ये परम पूज्य परमात्मा कबीर देव, ये हमारे पिता हैं, ये हमारी माता है, यही हमारा सच्चा साथी है। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। ये वो परमात्मा है। अब इस परमात्मा को आप आज इसे दिखाई दो, जैसा माँ ने वो बालक टट्टी पेशाब करके पालने में पड़ा है। आपको पता है ये ज्ञान कोई ना, इसलिए ये बुराई कर गए, इतना पाप इकट्ठा कर लिया। अब ये सारे सने पड़े हैं अड़ंगे में, ये कर्मों से, पापों से। कोई होक्का पाड़े है, कोई दारू पीवे है, कोई ताश खेले है, कोई और रिश्वतखोरी कर करके कर रहा, अपना जीवन कर्म बिगाड़ दिए। तो उस परमात्मा ने बुरे नहीं लगते, वो न्यो धो मांज के आपको फिर अपने सीने से लगाने योग्य कर लेगा इस सत्संग रूपी जल में धो के। तो हमने परमात्मा कहते हैं, जहाँ आसा तां बासा होई, और मन कर्म वचन सुमरियो सोई। आप सुन रहे थे जगत गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज जी के मंगल प्रवचन। अधिक जानकारी के लिए विजिट कीजिए हमारी वेबसाइट www.jagatgururampalji.org। संत रामपाल जी महाराज जी के शुभ आशीर्वाद से पूरे विश्व भर में 500 से भी ज्यादा नाम दीक्षा केंद्र हैं, जिन पर संत रामपाल जी महाराज जी द्वारा ऑनलाइन निशुल्क नाम दीक्षा दी जा रही है। अपने नजदीकी नाम दीक्षा केंद्र का पता करने के लिए संपर्क करें 8222880541। अगर आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और साथ में इस बेल आइकन को प्रेस करें ताकि हमारी हर वीडियो आपको आसानी से मिलती रहे। भाई जो गुरु बचन पे डट गे रे कट गे फंद 84 के। भाई जो गुरु बचन पे डट गे रे कट गे फंद 84 के। कट गे फंद 84 के, रे कट गे फंद 84 के। भाई जो गुरु बचन पे डट गे रे कट गे फंद 84 के। वस्तु मिली ठोड़ की ठोड़, मिटगी मन पापी की दौड़। वस्तु मिली ठोड़ की ठोड़, मिटगी मन पापी की दौड़। ये भरम मिटे मथुरा काशी के, भरम मिटे मथुरा काशी के। भाई जो गुरु बचन पे डट गे रे कट गे फंद।